नमस्ते प्रणाम। निगाह बनिजा बनारस देवी गीत के शूटिंग करे खातिर देखी पीछे माई दुर्गा के मूर्ति रखल बा। ये गायक सिंगर विनय चौहान आज देवी गीत के शूटिंग पर आई बनी और आप सब बहुत दुलार प्यार बनैले रहो और गाना सुनो। बहुत जल्द आवे वाला बा, बहुत जल्द आवे वाला बा। देखिए पीछे माई के मूर्ति बा। बहुत जल्द आप लोग के देखे के मिली 1 से 2 दिन 3 दिन के अंदर। और चीज़ आप सबके दिखाओ तनी। देखिए शूटिंग के समय बनारस कौन सा लॉन है जी? इंद्र छवि लॉन। माई के